आज़ादी आंदोलन लेखक मेठाराम हरूमल खिलनानी भांगो सतव देवीदास गांधीजी गांधी की आमद फबरवरी उड़ी ईस्वी में महात्मा गांधी जो सुपुत्र देवीदास जो पोए दहली के मशहूर अंग्रेजी अखबार हिंदुस्तान टाइम्स जो एडिटर थो नौशहरे फेरोज में उनजी आजियाँ राजाउन महाराजा उन जहड़ी कई वही उन्हीं जे इज्जत में नौशहरे में जेके जुलूस निकतो हो सो मुखा उम्र भर निसर जुलूस में हजारे माँ नौशहरे जी बाजार सोढ़ी सो मैल में का सरगस हुई अग्न श्री देवीदास अगवान ए असाजा मुख्य कम कदड़ पे हलिया सारी बाज़ार हंधि हंधि ते सींगारियल हुई माण्हुनि में अताह उत्साह हो कमु कंदड़नि जे उत्साह जो त काथो ई कोन हो कंहिं कमु कंदड़ जे ॻिचीअ में हारमोनियम हो त कंहिंखे ढोलक श्री नेवंदराम ऐं सुर्गवासी भूरोमल रखियाणी जेको हिंदुस्तान जो अॻूणो सब एडिटर हो क़ौमी गीत ॻाईंदा थे हलिया श्री नेवतराम के हथन में झांझ हुआ जिन सां नचंदो थे हलियो देवीदास ते नौशरे जे जोड़ जकी कमन जो सुठो असर थियो खादी कारखानो ए राष्ट्रीय कन्या पाठशाला बि ॾिठई ए पाठशाला जे छोकिरियुनि खे पंहिंजी हयातीअ जा आज़मूदा ॿुधायई त जेकॾहिं बापूजीअ जे ख़्यालनि जे मां कुझु उबतड़ हलंदो आहियां त हू मूंखे मञाइण लाइ कीअं विर्तु रखंदो आहे गिरफ़्तारियुनि जो असर उणिवीह सौ एकवीह ईस्वीअ जे असहकारु आंदोलन में बग़ावती तक़रीरुनि करणु करे नवाबशाह ज़िले में काफ़ी क़ौमी शेवकनि खे सरकार हिकु सौ अठ कलम हेठि केस हलाए हिकु हिकु साल जेल जी सज़ा ॾिनी जिन में श्री सचानंद फेरूमल थाावाणी हालियाँ प्रोफेसर हासानंद जादूगर कंडियारेमा सर्वश्री केसूमल तेजूमल बाली मास्तर गोविंदराम खेमचंद चेतनदास बाली नौशहरे धर्मदास शहदादपुर काजी अब्दुल रहमान अच्छी मसीतवारो दभिरेमा मौलवी अब्दुल्ला खानवाहण मां ऐं ॿिया शेवक हुआ ज़िले में उन्हनि सज़ाउनि जो सुठो असरु थियो हलचलि जीअं जो तीअं हलंदी रही जिते जिते क़ौमी शेवक गिरफ़्तारु थींदा हुआ या खेनि सज़ा मिलंदी हुई उते उते खेनि जनता वॾे तूमान सां सर्गस में जेल में छॾे ईंदी हुई किन हंधि त घोड़नि ते चाढ़े खेनि सर्गस में घुमाए जेल वटि वञी छॾींदा हुआ ऐं जेसिताईं हुननि खे सज़ा मिले तेसिताईं संदन सभु जेलनि में पूरी परदाखत लहंदा हुआ ऐं किथे बि हूंदा हुआ त मानी टिकी माण्हू ई खेनि मोकिलींदा हुआ अॻिले भाङे में ॾिसंदासीं काज़ी अब्दुल रहमान जे बारे में